దశకము 36 ఛందస్సు శార్దూల విక్రీడితం. అత్రేః పుత్రతయా పురా త్వమనసూయాయాం హి దత్తాభిధో జాతశిష్యనిబంధతంద్రితమనాస్త్वस्थశ్చరన్ కాంతయా దృష్టో భక్తతమేన హైహయమహీ పాలేన తస్మై వరాన్ అష్టైశ్వర్యముఖాన్ ప్రదాయ దదిథ స్వేనైవ చాంతే వధం. సత్యం కర్తుమథార్జునస్య చ వరం తच्छక్తిమాత్రానతం బ్రహ్మద్వేషితదాఖిలం నృపకులం హంతుం చ భూమిర్భరం. సంజాతో జమదగ్నితో భృగుకులే త్వం రేణుకాయాం హరే రామో నామ తదాత్మజేష్వరజః పిత్రోరథः సమ్మదం. లబ్ధాంనాయ గణశ్చతుర్దశవయా గంధర్వరాజే మనాక్ ఆసక్తాం కిల మాతరం ప్రతిపితుః క్రోధాకులస్సజ్ఞయా తాతాజ్ఞాతిగసోదరైः సమమిమాం छित्त्वाथ शान्तात् पितुः तेषां जीवनयोगमापिथ वरं माता च ते दाद्वरान्. पित्रा मातृमुदेस्तवाहृतवियद्धेनोर्निजादाश्रमात् प्रस्थायाथ भृगोर्गिरा हिमगिरौ आराध्य गौरीपतिं लब्ध्वा तत्परुषं तदुक्तदनुजच्छेदी महास्त्रादिकं प्राप्तो मित्रमथाकृता व्रणमुनिं प्राप्यागमस्वाश्रमम्. आखेटोपगतोऽर्जुनः सुरगवी सम्प्राप्तसम्पद्गणैः त्वत्पित्रा परिपूजितः पुरगतो दुर्मन्त्रिवाचा पुनः गां क्रेतुं सचिवं न्ययुङ्क्तकुधिया तेनापि रुन्धन्मुनिप्राणक्षेपसरोषगो हतचमू चक्रेण वत्सो हृतः. शुक्रोज्जीविततातवाक्यचलितक्रोधोऽथ सख्या समं बिभ्रद्ध्यातमहोदरोपनिहितं चापं कुठारं शरान्. आरूढः सह वाहयन्तृकरथं माहिष्मतीमाविशन् वाग्भिर्वत्समदाशु शिक्षितिपतौ सम्प्रास्तुथाः सङ्गरम्. पुत्राणामयुतेन सप्तदशभिश्चाक्षौहिणीभिर्महा सेनानीभिरनेकमित्रनिवहैर्व्याजृम्भिता योधनः. सद्यस्त्वत्ककुठारबाणविदलन्निःशेषसैन्योत्करो भीतिप्रद्रुतनष्टशिष्टतनयस्त्वामापतद्धेहयः. लीलावारितनर्मदा जलवलल्लङ्केशगर्वापः श्रीमद्बाहुसहस्रमुक्तबहुशस्त्रास्त्रं निरुन्धन्नमुं चक्रे त्वय्यथ वैष्णवेऽपि विफले बुद्ध्वा हरिं त्वां मुदा ध्यायन्तं छितसर्वदोषमवधीः सोगात् परन्ते पदम्. भूयो मर्षितहैहयात्मजगणैस्ताते हते रेणुकाम् आघ्राणां हृदयं निरीक्ष्य बहुशो घोरां प्रतिज्ञां वहन्. ध्यानानीतरथायुधस्त्वमकृधा विप्रद्रुहः क्षत्रियान् दिक्चक्रेषु कुठारयन् विशिखयन् निःक्षत्रियां मेदिनीं. तातोज्जीवनकृन्नृपालककुलं त्रिसप्तकृत्वो जयन् सन्तर्प्याथ समन्तपञ्चकमहा रक्तह्रदौघे पितॄन्. यज्ञेक्ष्मामपि काश्यपादिषु दिशन् साल्वेन युध्यन् पुनः कृष्णो मुं निहनिष्यतीति शमितो युद्धात् कुमारैर्भवान्. न्यस्यास्त्राणि महेन्द्रभूभृतितपस्तन्वन् पुनर्मज्जितां गोकर्णावधिसागरेण धरणीं दृष्ट्वार्थितस्तापसैः. ध्यातेश्वासधृतानलास्त्रचकितं सिन्धुं स्रुवक्षेपणात् उत्सार्यो धृतकेरलो भृगुपते
वातेश संरक्ष मां। नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते। श्रीहरये नमः।